नारियल के पानी सबसे लोकप्रिय अवूरी प्राकृतिक रूप से पौष्टिक पेय है जवन की निर्जलीकरण के इलाज कर सकता। नारियल के पानी पियला से दिल के स्वास्थ्य, किडनी के स्वास्थ्य, हड्डी के स्वास्थ्य, त्वचा के स्वास्थ्य अवूरी पूरा शरीर के कामकाज के नियमन खातिर फायदेमंद हो सकता। कोमल नारियल के पानी कच्चा आ हरियर नारियल में पावल जा सकेला, जहां नारियल के मांस विकसित न होखे। ई पारदर्शी रंग के मीठा तरल पदार्थ हवे जे मुख्य रूप से रिहाइड्रेशन ड्रिंक के रूप में इस्तेमाल होला। आंत के इन्फ्लुएंजा, डेंगू आ हैजा के इलाज में भी उपयोगी होला। नारियल के पानी के पोषण मूल्य। एक नारियल के पानी में लगभग 94% पानी, 5% प्राकृतिक चीनी, 0.02% प्रोटीन अवूरी 0.01% वसा होखेला। 2 नारियल के पानी में विटामिन सी, कैल्शियम, पोटेशियम, सोडियम, मैग्नीशियम, आयरन, तांबा अवूरी फास्फोरस होखेला। रोज नारियल पानी पीने के फायदे। दिल के बीमारी से बचाव में मदद करेला। हाई डेंसिटी लिपोप्रोटीन HDL दिल के स्वास्थ्य के बनावे राखे खाती निमन होखेला। शोध से पता चलता कि नारियल के पानी में HDL के स्तर बढ़ावे के क्षमता बा जवन की कार्डियो प्रोटेक्टिव प्रकृति के होखेला अवूरी दिल के बीमारी से बचावेला। ब्लड शुगर के नियंत्रित करे में मदद कर सकेला। नारियल के पानी में ग्लाइसेमिक इंडेक्स कम होखेला अवूरी इंसुलिन के संवेदनशीलता में सुधार अवूरी ब्लड शुगर के स्तर कम करके डायबिटीज के प्रबंधन में मदद करेला। किडनी में पत्थर के रोके में मदद कर सकेला। शरीर के साफ राखे खातिर बहुत पानी पियल जरूरी बा अवूरी खास तौर पर जब आपके किडनी में पथरी होखे तब बहुत पानी पियला से जमा होखे अवूरी पत्थर बने वाला सब विषैला पदार्थ के बाहर निकाले में मदद मिलेला। लेकिन नारियल के पानी पियला से कैल्शियम ऑक्सालेट के फ्लश करके किडनी में पत्थर बने से रोके में मदद मिल सकता, जवन की बाकी यौगिक से जुड़ के किडनी में पत्थर बनावेला। त्वचा के स्वास्थ्य में सुधार हो सकता। नारियल के पानी में विटामिन B2 अवूरी विटामिन C होखेला जवन की त्वचा के रंग के हल्का करे अवूरी शिकन के कम करे में मददगार होखेला। एकरा अलावे इ त्वचा में नमी के लॉक कर देवेला अवूरी लोच बढ़ावेला। ऐसे आपके त्वचा युवा दिखाई देवेला। हाइड्रेशन के बहाल करे में मदद करी। नारियल के पानी में बहुत जरूरी पोषक तत्व होखेला जवन की शरीर के रिहाइड्रेट अवूरी चार्ज करे खातिर जरूरी होखेला। एकरा के मुख्य रूप से बच्चा अवूरी बड़ दोनों लोग में दस्त अवूरी जठरांत्र शोथ के इलाज में दिहल जाला। ब्लड प्रेशर कम करे में मदद करेला। 2 सप्ताह तक रोज नारियल के पानी पियला से सिस्टोलिक ब्लड प्रेशर कम होखे में मदद मिल सकता। ऐसे ब्लड प्रेशर कम हो सकता। एकरा अलावे ई मूत्र मार्ग के माध्यम से हाथ अवूरी गोड़ में सूजन जैसन हाई ब्लड प्रेशर के लक्षण के कम करे में मदद करेला। ई एनर्जी ड्रिंक के रूप में काम करेला। वर्कआउट भा खेल के बाद हमनी के शरीर थक जाला, काहे कि अइसन गतिविधि के दौरान बहुत जरूरी पोषक तत्व के नुकसान होखेला। नारियल के पानी ऊर्जा बढ़ावे वाला पेय पदार्थ के काम करेला काहे कि एकरा में सोडियम, पोटेशियम अवूरी बाकी महत्वपूर्ण इलेक्ट्रोलाइट्स होखेला जवन की शरीर में ऊर्जा खाती महत्वपूर्ण होखेला। पाचन में सुधार करे में मदद करेला। नारियल के पानी पियला से मल त्याग में सुधार करके जठरांत्र संबंधी मुद्दा जैसे दस्त, कब्ज, एसिडिटी अवूरी अपच के रोके में मदद मिल सकता। हड्डी के स्वास्थ्य में सुधार करे में मदद करेला। नारियल के पानी में कैल्शियम अवूरी फास्फोरस होखेला जवन की दांत अवूरी हड्डी के स्वास्थ्य के बनावे राखे खाती जरूरी होखेला। हीमोग्लोबिन के स्तर बढ़ावे में मदद करेला। हीमोग्लोबिन के उत्पादन आ शरीर में ऑक्सीजन के परिवहन खातिर आयरन बहुत जरूरी होला। इ खून में मौजूद चीनी के सक्रिय ऊर्जा के रूप में बदल के शरीर के बाकी कामकाज में भी मदद करेला। नारियल के पानी में आयरन होखेला जवन की हीमोग्लोबिन के स्तर बढ़ावे अवूरी एनीमिया के इलाज में मदद करेला।